गवर्नमेंट हाई स्कूल सकरण पारां हेडमास्टर मोहम्मद इलियास ख़ानज़ादा जी अॻुवाणीअ में जश्न आज़ादी जे हवाले सां रैली कढी वई, जेका सकरण शहर जे अहम चौराहे काज़ी सरफराज़ मेमण चौक खां शुरू थी सकरण प्रेस क्लब पहुती। रैलीअ में सवें शागिर्द शामिल हुआ जेके जश्न आज़ादी जा नारा हणी रहिया हुआ। जॾहिं रैली सकण प्रेस क्लब पहुती त उते शागिर्दनि पारां मिली नग़मा पिणु पेश कया विया। इन मौक़े ते मोहम्मद इलियास ख़ानज़ादा, मोहम्मद ज़मा सूमरो ऐं मोहम्मद लुकमान कीरियो पंहिंजे अलॻि अलॻि ख़िताब में चयो त आज़ादी हिकु नेमत आहे जेका घटि माण्हुनि खे मिलंदी आहे। आज़ादीअ जो क़दुरु ग़ुलाम क़ौमुनि खां पुछियो वञे। असीं ख़ुशनसीब आहियूं जो असांजे बुज़ुर्गनि जी महिनतुनि ऐं क़ुर्बानियुनि सबबि असांखे आज़ादु मुल्क पाकिस्तान जी सूरत में मिलियो आहे। असांखे पंहिंजे मुल्क पाकिस्तान जो क़दुरु करणु घुरिजे। काज़ी जावेद सनाई, इबरत न्यूज़ सकरण।